డైలీ తెలుగు వీడియోస్కి స్వాగతం ఓం శివాయ విష్ణురూపాయ శివరూపాయ విష్ణవే నమ మా ఛానల్ విడుదల చేసే అన్ని వీడియోల నోటిఫికేషన్ మీకు రావాలంటే మా ఛానల్కి సబ్స్క్రైబ్ చేసి బెల్ ఐకాన్ క్లిక్ చేయండి సుందరకాండ ఫలశ్రుతిని గురించి రామాయణమే కాక స్కాంద పురాణం బ్రహ్మాండ పురాణం పరాశర సంహిత మొదలైన గ్రంథాల్లోనూ కనిపించటం దీని యొక్క గొప్పతనాన్ని గురించి చెబుతున్నది సుందరకాండను పారాయణం చేస్తే అనుకున్న కార్యాలు దిగ్విజయంగా పూర్తవుతాయి ధన నష్టం తొలగిపోయి నష్టపోయినటువంటి ధనం తిరిగి లభిస్తుంది దీర్ఘకాలిక వ్యాధులు తొలగిపోతాయి వివాహ అడ్డంకులు కూడా తొలగిపోతాయి సొంత ఇంటి కల నెరవేరుతుంది ధనలాభం చేకూరుతుంది ఉద్యోగ ప్రాప్తి కలుగుతుంది సుందరకాండ పారాయణంతో నవగ్రహ దోషాలు తొలగిపోతాయి ఏళ్నాడు సంతోషం కూడా ఉపశమిస్తుంది కొంతమందికి అకారణంగా ధన నష్టం జరుగుతుంటుంది అంటే డబ్బు ఏదో విధంగా ఖర్చవుతూ ఉంటుంది ఎంత ఆదాయం వచ్చినా సరిపోదు ఏం చేయాలో అర్థం కాదు అటువంటప్పుడు సుందరకాండలోని యాభై ఐదవ సర్గ చదువుకుంటే ధన నష్టం ఆగిపోయి నష్టపోయిన ధనం తిరిగి ఏదో విధంగా లభిస్తుంది సహకంబానా క్షేమ ధైర్య విజయ అభయ ఆయురారోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధ్యర్థం ధర్మాధ కామమోక్ష చతుర్విధ ఫల పురుషాధసిద్ధ్యర్థం ధన కనక సమృద్ధ్యర్థం వస్తువాహనాదిసమృర్థం పుత్రపౌత్రుద్ధ్యర్థం సర్వాపదా నివారణార్థం సకల నివారణార్థం సత్సంతాన కార్యవిన నివరణ సత్సంతానసిద్ధ్యర్థం ధన నష్ట నివారణార్థం సుందరకాండ పంచ పంచాశ సర్గ పారాయణం కరిష్యే ఆపదాపహర్తరం దాతరం సర్వసంపదా లోకాభిరామం శ్రీరామం భూయో భూయో నమామ్యహం మనోజవం మారుతతుల్యవేగం జితేంద్రియ బుద్ధిమత వరిష్టం వాతాత్మం వానరయూధముఖ్యం శ్రీరామదూతం ఓం ఆం హ్రీం క్రోం హరిమర్కటర్కటాయ స్వాహ लंकाम् समस्ताम् संदीप्य లాంగూలాగ్నిమ్మ మహాబల నిర్వాపయామాస తదా సముద్రే హరిసత్త సందీప్యమానా విధ్వస్తరక్షోగణం పురీం అవేక్ష హనుమాకా చింతయామాస వానర తూత్సూ మహం స్త్రస కుత్సాత్మయ ప్రదహత కర్మా కింసిత్తుదమ్మ ధన్యాస్త పురుషశ్రేష్టాయే బుద్ధ్యా కము निरुद्धन्ति महात्मनो दीप्तमग्निमिवाम्भस क्रुद्धः पापम् न कुर्यात्कः क्रुद्धो हन्याद्गुरूनपि क्रुद्धः परुषया वाचा नरः साधूनधिक्षिपेत् वाच्या वाच्यम् प्रकुपितो न विजानाति कर्हिचित् ना क्रुद्धस्य ना वाच्यम् विद्यते क्वचित्

मया हि दहता लङ्का न सीता परिरक्षिताः ईषत्कार्यमिदम् कार्यम् कृतमासीन्न संशयः तस्य क्रोधाभिभूतेन मया मूलक्षय कृतः विनष्टा जानकी नूनम् न प्रदुष्यते प्रदृश्यते लङ्कायाम् कश्चिदुद्देशः सर्वा भस्मीकृता पुरीः यदि तद्विहितम् कार्यम् मम प्रज्ञा विपर्ययात् इहैव प्राणसंन्यासो ममापि ह्यद्यरोचते किमग्नौ निपताम्यद्य आहोस्विद्मडवामुखे शरीरमाहोसत्त्वानाम् दद्मिसागरवासिनाम् कथम् हि जीवताशक्यो मया द्रष्टुम् हरीश्वरः तौ वा पुरुषशार्धूलौ कार्यसर्वस्वमुखातिना मया खलु तदेवेदम् रोषदोषात्प्रदर्शितम् प्रथितम् त्रिषु लोकेषु कपित्वमनवस्थितम् दिगस्तु राजसम्भाव मनीषमनवस्थितम् ईश्वरेणापि यद्रा गान्मया सीता न रक्षिताः विनष्टायाम् तु सीतायाम् तावुभौ विनशिष्यतः तयोर्विनाशे सुग्रीवः सबन्धुर्विनशिष्यति एतदेव वचः श्रुत्वा भरतो भ्रातुवत्सलः धर्मात्मा सह शत्रुघ्नुः कथम् शक्ष्यति जीवितुम् इक्ष्वाकुवंशे धर्मिष्ठे गते नाशमसंशयम् भविष्यन्ति प्रजा सर्वा सोकसन्तापपीडिताः तदहम् भाग्यरहितो लुप्तधर्मार्थसङ्ग्रहः रोषदोषपरीतात्मा व्यक्तं लोकविनाशनः इति चिन्तयतस्तस्य निमित्तान्युपपेदिरे पूर्वमप्युपलब्धानि साक्षात्पुनर्चिन्तयत् अथवा चारु सर्वाङ्गी रक्षितास्वेन तेजसाः न शिष्यति कल्याणि नाग्निरग्नौ प्रवर्तते न हि धर्मात्मनस्तस्य भार्याममिततेजसः स्वचारित्राभिगुप्तां तां स्प्रष्टुमर्हति पावकः नूनम् रामप्रभावेन वैदेह्या सुकृतेन च यन्माम् दहनकर्मायम् नादहद्धव्यवाहनः त्रयाणाम् भरतादीनाम् भ्रातॄणाम् देवता चया रामस्य च मनःकान्ता सा कथम् विनशिष्यति यद्वा दहनकर्मायम् सर्वत्र प्रभुरव्ययः न मे दहतिलाङ्गूलम् कदमार्याम् प्रदक्ष्यति पुनश्च चिन्तयत्तत्र हनुमान् विस्मितस्तथा हिरण्यनाभस्य गिरे जलमध्ये प्रदर्शनं तपसा सत्यवाक्येन अनन्यत्वाच्च भर्तरि अपि सा निर्दहेदग्निं न तामग्निः प्रदक्षति स तथा चिन्तयस्तत्र देव्या धर्मपरिग्रहं शुश्राव हनुमान्वाक्यं चारणानां महात्मनाम् अहो खलु कृतं कर्म दुष्करं हि हनुमताः अग्निं विसृजता भीक्ष्णं भीमं राक्षस प्रपलायितरक्षः स्त्रीबालवृद्धसमाकुलाः जनकोलाहलाद्भातात् आक्रन्दन्ती वाद्रिकन्दरेः दग्धेयम् नगरी सर्वा साट्टप्राकारतोरणाः जानकीन च दग्धेति विस्मयोद्भुत एव नः स निमित्तैश्च दृष्टार्धैः कारणैश्च महागुणैः ऋषिवाक्यैश्च हनुमान्नभवत्प्रीतमानसः प्राप्त कविप्राप्तमनोरथा सामक्षतां राजसुतां विदित्वा व्यक्तिक्षतस्तां पुनरेव दृष्ट्वा प्रतिप्रयाणाय मतिं चकारः इत्यार्षे श्रीमद्रामायणे वाल्मीकीये आदिकाव्ये सुन्दरकाण्डे पञ्चपञ्चाशसर्गः सम्पूर्णम् ओ आं ह्रीं హరిమర్కట మర్కటాయ స్వాహ మీరు కూడా ఈ యాభై ఐదవ సర్గ పారాయణ చేయండి హనుమంతుని అనుగ్రహంతో ధన నష్టం ఆగిపోయి నష్టపోయిన ధనం తిరిగి ఏదో విధంగా లభిస్తుంది మీకు ఈ వీడియో నచ్చినట్లయితే మరిన్ని వీడియోలకై మా ఛానల్ డైలీ తెలుగు వీడియోస్కి సబ్స్క్రైబ్ చేసి బెల్ ఐకాన్ క్లిక్ చేయండి దీనివల్ల మేము విడుదల చేసే అన్ని వీడియోల నోటిఫికేషన్ మీకు వస్తుంది మేము ఈ మధ్యనే విడుదల చేసిన దత్తాత్రేయ వజ్రకవచం వీడియోను కూడా చూడండి మరొక వీడియోలో మరికొన్ని ఆధ్యాత్మిక విషయాల గురించి తెలుసుకుందాం థ్యాంక్స్ ఫర్ వాచింగ్